अउ तो दोस्ती हो, सब बढ़िया बढ़िया, बढ़िया ही होही। हाँ, त अभी मोला राकेश के फोन आए रहिस हे, बोलिस हे कि तैं अभी के अभी तैयार हो अउ मैं तोला लेहे आत करके। अब काबर ए, कइसे पता नहीं, मोला काबर तैयार करवाइस हेवय। अउ सबे झन ला बोलिस हेवय, जतना भी हमन के ग्रुप में रथे, नीलमणि, राहुल, सबे झन ला। अउ ओह आत हेवय हमन ला लेहे बर। अब देखत हन काबर बुलाए हे, कइसे तेला। दोस्ती हो, मैं मेर खड़े हावा अउ नीलमणि अउ राहुल के मैं इंतजार करत हावा। अब कतका बेर आत हे ओमन, त अब पता नहीं कै बजे आत हे। ए, आ गया यार दोस्ती हो। हाँ। रात का बोले, इतना इमरजेंसी का होला? अरे मैं खुद नहीं जानत, अब उहें जाबो त पता चलही। अब जांजगीर में बैठे हैं कहत हे राकेश, अउ हमन ला बुलाइस हेवय तैयार होके, कार ला भेजवात हे कइसे। अब कार आने वाला हे, हमन जाबो तहाँ ले, अब पता चलही उहें काबर बुलाए हे, कइसे बुलाए हे तेला। हाँ। अहन के कार आने वाला हे, अभी नहीं आते तो फोन करते एक घाव। लेवा, अब बताबो आगे का का हे, अब कइसे बुलाए हे तेला हमन खुद नहीं जानत हन का देवा। हमन टोटल कंफ्यूज हवन कि काबर बुलाए हे अउ का होए हे, कइसे, ते हमन ला कछुच पता नहीं हे। अब बाकी हमन ला थोड़ा डर भी लागत हेवय अउ थोड़ा खुशी भी लागत हे, लेकिन अब पता नहीं हे काबर, लेकिन कइसे बुलाए हे तेला अब उहें जाबो त पता चलही। हाँ यार, हे। ठीक तो कहा था। नहीं। लेवा दोस्ती हो, हमन के कार आ चुके हेवय, हमन बैठ के जाबो जांजगीर, अउ जांजगीर में हेवय राकेश। अब काबर कइसे बुलाए हे तेला उहें जाके पता चलही। अब सीधा मिलबो जांजगीर में। तो दोस्ती हो, हमन 7 दिन तक वीडियो पोस्ट नहीं करे पावन कुछ कारणवश, तो आप मन मया दुलार बनाए रखिया, अउ बहुत ही जल्द एकदम तड़कता भड़कता वीडियो आही। वीडियो बन के रेडी हेवय, तब तक आप मन बतावा कि का वीडियो आने वाला हे, तेला कमेंट करके बताहा। लेना था, रखना थोड़ा सा। त दोस्ती हो, राकेश हमन ला फाइनली मिल गे हेवय, ए दे हेवय ओहा। अरे मेरे, हमन ला का बुलाए हवस? आज जाबो ना हमन घूमे फिरे। अच्छा, त हमन घूमे जात हवन? अरे, बोले पहले बता डारते। मन लगे तिहे रुकना है, मन लगे तिहे, बस मन से चलना है, बस। त ओ पहले वाला गाड़ी ले कहाँ मेर करबो? ओला अंदर लेके जाही ना एजेंसी में, एला घर निकलबो। त हमन घूमे जात हवन, अउ ये नहीं पता है कि कहाँ घूमे जात हन। जे में रात होही, ओही में रुकबो, त फिर सुबह घूमबो। तिरछी नजर ले जब देखे ओ मोला, तोर बर सितारा तोड़ लाही, तोर रूप मा कोनो चंदा ला भुलाही। मीठ झरना जैसे तोर राशि हो, सुंदरता सताए मोला बारहमासी। आ रही है भैया। त दोस्ती हो, हमन एमे रुके हवन कुछ कुछ लेहे बर। आवा सब झन मिलात हन, का का करत हे। ए देखा, ए लेवा, ये बन जात हे, है यार, है। ये बीच रोड में तुम फोटो खिंचाती, बन जात हे भाई। ए राकेश, ओ हेलो, कैसे? कैसे था? कहाँ में रुकना है यार रात के? कहूँ में जे जगह मन करे, कहीं रुको, वहीं चल। अउ आर्या भैया हमार कछु नहीं कहा, सेल्फी ऊपर सेल्फी लेत हे भाई। कछु कहा ना का? जात हन संगवारी हो घूमे, कहाँ जात हन अभी पता नहीं है। पहुँच के पता चलही, त आप मन ला बताबो। लगे रहो हमन के संग, लगे रहो। त दोस्ती हो, हमन एदे बिलासपुर पहुँचने वाला हवन। अब इहें रुकबो रात के, फिर सुबह घूमबो, हम कहूँ जाना रही तेला। त हमन पहुँचे हवन बिलासपुर सिटी। अब इहें रात हो गए, त हमन इहें रुकबो कोई होटल में, और फिर सुबह डिसाइड करबो कि अब कहाँ जाना है तेला। अब बाकी इहें देख लेत हवन, इहें रुकबो रात के। त इहें रुके हवन, हमन ला खाना खाना है, त का का खाना है? मोर चिकन। कुकरी। Chicken, chicken. Only कुकरी लवर पूरा। त दोस्ती हो, हमन रूम में आ चुके हवन। अब इहें रात के रुकबो, अब इहें सोबो, इहें खाबो पीबो, जो भी करबो। अब खाना लेके गए राकेश सर, अब आही तहाँ खाना वाना खाबो। त दोस्ती हो, हमन दे रूम में हवन, खाना पीना हो गए हमन के। अब रात के सुतबो। अब जम्मे जम्मे आही तो फुल मस्ती करबो। अब का का मस्ती करत हन तेला आप मन ला ब्लॉग के द्वारा बताबो, तो आप मन हमन के संग ब्लॉग में बने रहा। तो दोस्ती हो, हमन रात के छत में बैठे हवन अउ माहौल के मजा लेत हवन अउ अलकर मजा आत हवय। अउ हमर भैया ए जगह बैठे हवय, बाकी अंधियार में दिखत नहीं होही ते बात अलग कर देवा, लेकिन बड़ मजा आत हवय कर देवा। रात के 2 बजे हे। 2 बज गए हवय अउ नींद कोनो ल नहीं आते। का करिहा अब दोस्त यार, जम्मे जम्मे एक साथ बहुत दिन बाद बैठे ना, तो असनेच होथे। अब थोड़ा हन गोठ बात कर लेथन, तब तक आप मन भी सूत जावा कर देवा। बाद में पड़ोस उठाई दी। ओसने हो गए। अब उदाहरण ला समझिया ते कमेंट मारा अउ नहीं समझे ते तो फिर भारी मजा है रात की जगह ही। त दोस्ती हो, हमर रात के 2-2:30 बजत हेवय अउ हमन जम्मे के जम्मे छत में बैठे हवन। लबारी कस कहती है तो तुम्हारा टाइम बता देथन। बता दे भैया। ए देखा। 2 बज के 9 मिनट होत हेवय। अउ सलमान भाईजान घलो जागत हेवय अउ हमन जागत हन। फुल मजा। सब के सब बैठे हवन, फुल मजा आत हे। बाकी वो दिखत नहीं होही ते बात अलग कर देवा, लेकिन मैं दिखत हवं। अउ नीलमणि संग भारी धोखा होय भाई, अलकर धोखा है। परसे भात ल छीन ले। परसे भात ल छीन लेन हमन। लेकिन कैसे करबो, फिर से अब खाना पकाए बदे हवन। हाँ। बाकी के बाकी के ला अब कल हमर आर्या भैया बनाही। लेवा चला, तब तुहू मन सूत जाओ कर देवा, हमू मन अब सूतबो, तब जाके कल कार ला चलाए पाहा मैं हा।